स्वागत करुछि मो चैनल संस्कृति एवं परंपरा को वर्णित होइछि। गंगा मातांकु स्मरण कले, दर्शन कले एवं तांको जलकु ग्रहण कले मनुष्यर जन्म जन्मर पाप क्षय हेबा सह मनुष्य पुण्य प्राप्ति करिथाय बोली शास्त्रीय मत रहिछि। आजिर परम पवित्र ज्येष्ठ शुक्ल दशमी तिथि रे गंगा माता पराक्रमी सूर्यवंशी महाराजा भगीरथींक अनुरोध क्रमे ए धरापृष्ठ रे अवतरण करिथिले बोली शास्त्रीय वर्णना रहिछि। तेणु आजिर तिथि को गंगा दशहरा रूपे पालन करा जाय। गंगा दशहरा रे गंगा स्नान कले पाप क्षय होइथाय। एही अवसर रे गंगा स्तोत्र पठन द्वारा मध्य अनेक लाभ होइथाय बोली शास्त्र रे वर्णित अछि। गंगा कूଳରେ दान कले मध्य पुण्य मिलिथाय। माता गंगांकर पृथ्वी को आगमनर किंबदंती। सूर्यवंशी राजा भरत तांको नामानुसारे आम देशर नाम भारत। सेतेबेले भारतर राजधानी थिला अयोध्या। भरत अत्यंत पराक्रमी एवं धर्मशील राजा थिले, किंतु तांको पुत्र महाराजा बाहु धर्मभीरु थिले मध्य पराक्रमी न थिबारु शत्रु मानंक द्वारा पराजित होई वनगामी हेले। तांकर दुई राणी थिले। पारिवारिक कलहरु जणे विषपान करी प्राणत्याग कले। अन्य जनक राणी ठारू सगर जन्म ग्रहण कले। तांकर मध्य दुई पत्नी थिले। प्रथम पत्नी सुमतींक औरसरु 60,000 पुत्र जन्मग्रहण कले। द्वितीय राणी केशिनींक गर्भरु एकमात्र पुत्र संतान असमंजस जन्म नेइथिले, किंतु से बहुत दुष्ट थिले। सगर अश्वमेध यज्ञ निमंते 60,000 पुत्रंकु अश्वकु अन्वेषण करिबाकु निर्देश देले। काले अश्वमेध यज्ञ करी सगर स्वर्गर राजा होइजिबे, से भୟରେ इंद्र कपट करी अश्वकु पातालपुरी कपिल मुनिंक आश्रम रे बांधी देले। सगर पुत्र माने सागर खोली अश्वकु खोजी खोजी सेठारे पहुंचिले एवं मुनिंकु चोर बोली कही अपमानित करिबारु से अभिशाप देई सेमानंकु भस्म करिदेले। एमाने न फेरिबारु सगर द्वितीय पत्नींक पुत्र असमंजसंक पुत्र अर्थात नाती अंशुमानंकु सेमानंकु खोजिबाकु पठाइले एवं से कपिलंक ठारू अश्व आनी यज्ञ संपन्न कले और प्रकृत घटनाकु सगरंकु जणाइले। तेबे पितृत्य मानंक उद्देश्य रे जल तर्पण करिबाकु गला बेले गोटिए पक्षी अंशु मानंकु कहिथिला जे जल की तिल तर्पण नुहे, सेमानंकर मुक्ति पाई गंगांकर पवित्र धारार स्पर्श दरकार अछि। सेथिपाई अंशुमान कठोर तपस्या कले मध्य ताहा निरर्थक हेला। तापरे तांको पुत्र दिलीप मध्य चेष्टा करी विफल हेले। से निसंतान थिले। तांकर दुई विधवा पत्नी भद्रा एवं सुभद्रांकु वंश रक्षा निमंते प्रेमाबद्ध हेबाकु ऐब ऋषि परामर्श देले। सेमानंक मध्यरु जणे गर्भवती हेले एवं मांस पिंडुलाटीए जन्म देले। पुणी ऋषिंक परामर्श क्रमे राणी तांकु राजपथरे सुआई देले। सेही समयरे अष्टवक्र ऋषि जाउथिबा बेले मांस पिंडुलाटी दृष्टिगोचर हेला। सेही मांस पिंडुलाटीर अस्थिर रूप देखि काले एहा तांकु विद्रूप करुछि बोली भाबी अभिशाप देले। कहिले उपहास करुथिले ध्वंस पाई जाओ, नहिले दिव्य पुरुष पालटी जाओ। अभिशाप आशीर्वाद हेला। से हेले भगीरथ। भगीरथ पूर्व पुरुषंक कहानी सुनिले एवं सेमानंक पापग्रस्त दग्ध शरीर ओ आत्मार मुक्ति निमंते से निर्घात मुनि, कपिलास, प्रजापति, वैकुंठपुरी, मेरुगिरी, ऐरावत, इंद्रपुरी, जह्नी ऋषि, जमुना, सरस्वती एवं माधव नारायण इत्यादि
ଧାମରେ 12 ବର୍ଷ ଲେଖାଏଁ ଧରି 144 ବର୍ଷ ତପଶ୍ଚାରଣ କରିଛନ୍ତି। ଏହି ଦିବସଟି ଚୈତ୍ର ଶନିବାର କୃଷ୍ଣ ତ୍ରୟୋଦଶୀ ଥିଲା। ଏବେ ବି ଏହି ଦିବସଟିର ବାରୁଣୀ ସ୍ନାନ ବା ବୁଡ଼ ଦୃଷ୍ଟିରୁ ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ଅଛି। ତେବେ ପୂର୍ବ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଅନୁସାରେ ଭଗୀରଥ ବାଟ କଢ଼ାଇ ଆଗେ ଆଗେ ଶଙ୍ଖ ଫୁଙ୍କି ଫୁଙ୍କି ଚାଲିଲେ। ତାଙ୍କ ସହିତ ଅନ୍ୟମାନେ ମିଶି ପଞ୍ଚତୀର୍ଥ ହେଲେ। ପୂର୍ବ ସର୍ତ୍ତାନୁସାରେ ସେଠାରେ ପ୍ରଥମେ ଭଗୀରଥ ପିତୃପୁରୁଷଙ୍କ ଅଭିଶପ୍ତ ଜ୍ୱଳନ୍ତ ଅଗ୍ନିକୁ ଲମ୍ଫ ପ୍ରଦାନ କଲେ। ପରେ ପରେ ଗଙ୍ଗାମାତା କୂଳ ଉଦ୍ଧାରିଲେ ଭଗୀରଥ। ଗଙ୍ଗାଙ୍କର ସାଗର ସହିତ ସଙ୍ଗମସ୍ଥଳୀ ହିଁ ଗଙ୍ଗା ସାଗର। ମକର ସଂକ୍ରାନ୍ତିରେ ଦେବୀ ଗଙ୍ଗାଙ୍କ ଧାରା ସଗରମାନଙ୍କୁ ମୁକ୍ତ କରିଥିଲା ବୋଲି ଏହା ଏକ ପବିତ୍ର ଦିବସ। ଏହାକୁ ଏକ ପୁଣ୍ୟତିଥି ମନେକରି ଏଠାରେ ଓ ବିଭିନ୍ନ ନଦ ନଦୀରେ ମକର ବୁଡ଼ ପକାଯାଏ। ଭଗୀରଥଙ୍କ ତପସ୍ୟାରୁ ନାରାୟଣ ଦର୍ଶନ ଏବଂ ପରେ ପଦଧୌତ, ଏହି ପଦଧୌତ ଜଳରାଶିର ଧାରା ହିଁ ଗଙ୍ଗାର ଧାରା। ଏହିଠାରୁ ଆରମ୍ଭ ହୁଏ ଗଙ୍ଗାଙ୍କର ଜନ୍ମ ବୃତ୍ତାନ୍ତ। ଜ୍ୟେଷ୍ଠ ଶୁକ୍ଳ ଦଶମୀ ଗଙ୍ଗାଙ୍କର ଜନ୍ମ। ଏହି ଦିନଟି ଗଙ୍ଗା ଜୟନ୍ତୀ ନାମେ ବିଦିତ। ସେ ପୁଣି 10 ପାପ ହାରିଣୀ। ଏଣୁ ଏହି ଦିବସକୁ ଗଙ୍ଗା ଦଶହରା ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏହି ଦିନ ଗଙ୍ଗା ନାରାୟଣ ନାମରେ ଯେକୌଣସି ନଦୀ ବା ଜଳାଶୟରେ ସ୍ନାନ ବା ବୁଡ଼ ପକାଇଲେ ସକଳ ପାପ ଦୂରିତ ହୁଏ ବୋଲି ବିଶ୍ୱାସ ରହିଛି। କିଛି ନହେଲେ ଗଙ୍ଗାଜଳ ଟୋପାଏ ମଥ ସିଞ୍ଚନ ବା ଉଦରସ୍ଥ କରିବା ଏହି ଦିନରେ ଉଚିତ ମନେ କରାଯାଏ। ଓಂ ନମୋ ଗଙ୍ଗାୟୈ ବିଶ୍ୱରୂପିଣ୍ୟୈ ନାରାୟଣ୍ୟୈ ନମୋ ନମଃ। ତେବେ ପବିତ୍ର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଶୁକ୍ଳ ଦଶମୀ ବା ଗଙ୍ଗା ଦଶହରାର ପାବନ ଅବସରରେ ମାତା ଗଙ୍ଗାଙ୍କର ଦର୍ଶନ କରିବା ସହିତ ଗଙ୍ଗା ଆଳତୀର ଦିବ୍ୟ ଦୁର୍ଲଭ ଦୃଶ୍ୟକୁ ଆମେମାନେ ମଧ୍ୟ ଆଗକୁ ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ଦର୍ଶନ କରିନେବା। ଚାଲନ୍ତୁ।